Nena riya tayari lagid, ne JPSC riya tayari lagid, china aben chilke ben tayari ked tai kana, chilke sangharsh ko tai na, aben anubhav oka leka jagaran ben kom somoy re? Chi nen JPSC lekana exam olke re, Jharkhand Lok Sewa Ayog riya pariksha olke re, chiken chiken post kore abu eman ko bu sarkari nokri re bu senoa, ena kako chirgal tare, joka abena payate jagar ko ben chi china chiken JPSC exam re olke re chiken chiken pad re bu. उनके class teacher भी रही हैं, तो आपके माध्यम से कभी उनको डांट मिला कि नहीं मिला? ये तो Johar ge, Ho Samaj Live ondo maskal injure nani mitang ape man ko leltana ondo nani mitang JPSC result oliane te ondo nen bar tabar tod Ho samudai ren koa result nani me sayad Ho samaj riya itihas na pahli bar inka nel namiana chi nen re kuyun ko payate moy ho leka ondo kuan ko payate moyo en lekate esu pure esu baniya result nel namiana ondo tising akoa sangharsh china tayena nen jong bitan lagid chilke ako bitayena china ko chike kida nen bisai re usar bisar tan bu japagara. Mangte abu lote mena kine Pinky Priyanka Hembrom madam tikin ando en lote akine guardian ko mena ko enga pu ko. Esu pure sawal akin tayte bu idia ondo esu pure jawab che hanal ko akin tayte bu nametia. Erpar ha, neni miteng abu eman ko mena bu Lupungutu school re ondo nintara akine madam ko mena ko ako tayte re esu pure jankari bu idia ondo esu pure hanal namete je jawab namete abu kosise. Sanam ko ge mar sabin ko Ho Samaj Live ondo maskal injure johar lote ila darom madam. Sabin ko johar ge. Johar. Madam, sabi ko tayte abina esu pure badai. Esu dhanyavad. Ha, madam, na do erte naling chirgal sanama chi nena riya tayari lagid, ne JPSC riya tayari lagid, china aben chilke ben tayari ked tai kana, chilke sangharsh ko tai na, aben anubhav oka leka jagaran ben kom somoy re? Aling JPSC exam lagid esu pure sangharsh tai kina, china mente china aling sub inspector post re mena linye, enete nen abu police department 24x7 घंटे की duty होती है। Endo nen re nide night patrolling, day patrolling, nime pure case ko, enete 12 baje ho phone huju do seno te au bawa. Endo nina esu pure te time management की बात है। Endo nen re añ time management kenete, eto kenete, first JPSC, second JPSC, 5th, 6th and 7th में असफल हो गई थी, लेकिन टाइम मैनेजमेंट, कड़ी मेहनत and smart studies के थ्रू नेन बार अञ JPSC exam इन ओल लकड़ा, ना अञ रैंक 285 मेना, एंड ना अञ सब इंस्पेक्टर ते deputy collector post इन नमकड़ा। नमकड़ा। जी, जी। अच्छा, मैडम ओंडो गे ओंडो जुकालिन सवाल सनावा, ची निना रिया तैयारी चिमिन दिने ते तैकिना, अपना चिमिन महीने ते, चिमिन साले ते? अलिन ग्रेजुएशन लिन चबा किडा, एन जोंगे तेगे अलिन सिविल सर्विस रेगे सेनोतिया सनंग टाइप। अच्छा, ग्रेजुएशन दो ओकोन ईयर बो चबा किडा? ग्रेजुएशन अलिन 2016 रे। एनेते 1-1.5 साल बाद गे अञ सब इंस्पेक्टर नेन रेन योगदान तड़ा। अच्छा। एन समय ते लगातार अञ JPSC परीक्षा रिया तैयारी तने, तेना अञ पास अकड़ा। ना ओगे एसु पूरे हातु दिसुम रे मेना तना माई बाबू तेको ओंडो नेन पढ़ाव तन को इना काको चिरगल दई तने ची नेन JPSC लेकाना एग्जाम ओलके रे, झारखंड लोक सेवा आयोग रिया परीक्षा ओलके रे, चिकेन चिकेन पोस्ट कोरे अबु एमान को बो सरकारी नौकरी रे बो सेनोवा इना काको चिरगल तरे जुका अबेना पायते जगह रे को बे ची चिना चिकेन JPSC exam रे ओलके रे चिकेन चिकेन पद रे बो। जी, जी। नेन रे अबु प्रशासनिक क्षेत्र रे, पुलिस विभाग रे, राजस्व विभाग रे, वित्त सेवा रे, probationer officer, jail कारा ऑफिसर, इना को बो बयो। अच्छा। निना रिया तैयारी लगिन मैडम चिलकेन चिलकेन सब्जेक्ट को एतोम तेया दुरकारा, पढ़ाव तेया दुरकारा? नेन रे एलिजिबिलिटी रे ग्रेजुएशन को आसी तड़े, कोई भी सब्जेक्ट में ग्रेजुएशन, न्यूनतम योग्यता, कोई भी सब्जेक्ट रे ग्रेजुएशन। अच्छा। मेना। नेन्तारे ओंडो मेंडो सवाल इनाली सवाल सना ओतना ची एसु पूरे, नेन्ता नेमितंग नमिया नंता किना ची हो सब्जेक्ट को एसु पूरे को एडिकड़ा मेन्ता अबिना नेन्ता चिकन तई किना? जी, जी, अलिञ हो सब्जेक्ट गेलिञ एडिकिना। अच्छा। एनेते एसु पूरे अबु ए हो समाज रेन गुरु को, एनेते अञ कॉन्टैक्ट किना, एन्ते वो लोग का मार्गदर्शन ते अञ हो अंडोगे पढ़ाव किना, एनेते अकुआ ना आपके न्यूज़ चैनल के माध्यम से सब गुरुजन को मैं दिल से धन्यवाद देना चाहती हूँ कि आपे अदेंगा ते अञ निन्ता बिटा कना। या, या। नेन रे, निना बेन तैयारी तन रे, नेन हो सब्जेक्ट को मिलकर, चिमिन इजी बेन अदा किना, चिमिन कठिन बेन अदा किना, नेन चिलके बेन नेले तना नेन मितेंग ओंडो, एनको नेलतन को लगिन, ऑडियंस को लगिन, चिकेन सुझाव और संदेश बेन एम सना। अगर आपके मन में जुनून है, कठिन परिश्रम है, कुछ करने की ललक है, तो 15-16 घंटे के बाद भी, 2-3 घंटे के नींद के बाद भी आप अपने लक्ष्य को जरूर पाएंगे। नेना गे अᱧᱟ जुकु लेका छोटा सा संदेश मेना। एसु मारांग योगदान तना ओंडो एसु मारांग परिश्रम तना मैडम तकिन काजी के लेका जैसे 24 घंटा ड्यूटी, एनलो ते मिड पाकुटी पढ़ाई रे तैयारी, एग्जाम रे तैयारी, नेन रे टाइम मैनेजमेंट शायद मैडम तकिन ते बेहतर दो चिलके चिरगल दई ओना गे अकिन किन काजी दई। नेन रे अञा मम्मी, माता पिताजी, भगवान जी, एने ते अले मैडम को मेना कोआ, अञा स्कूल रेन टीचर रे निता मेनाये, Xavier school, Saint Xavier's school Ranchi, women's college, अञा मेंटोर्स, अञा जुड़ी को, अञा बाबू होन ही मेनाई निता, अकोआ योगदान मेना, नेन जोंग बिटान लगे। अच्छा, अच्छा। मेना। हाँ, अरे तलिंग मैडम लो लिंग जगह ते अलिंग सनांग वा। ना बु काजी के लेकाते। सो मैडम तकिन एसु पूरा पोल खुला दिया ना। नहीं, नहीं। मैडम, अच्छा, अच्छा। मैडम, सबसे पहले आपको हो समाज लाइव न्यूज़ और मस्कल न्यूज़ जोहार। और जी, सबन को जोहार। मैडम किस प्रकार की तैयारी करती थी और स्कूल टाइम में उसका व्यवहार और उसका पढ़ाई किस प्रकार का था? जैसे लुगुंगुटू Saint Xavier's school को किसी पहचान की ज़रूरत नहीं है, तो विद्यालय में कुछ स्टूडेंट्स ऐसे निकल जाते हैं जिनको भी पहचान की ज़रूरत नहीं होती। तो पिंकी प्रियंका यहाँ से जाने के बाद आज वर्षों बाद हमारी उनसे या विद्यालय से उनकी मुलाकात हो रही है और जब भी स्कूल में यदि किसी होनहार विद्यार्थी का नाम होता है तो पिंकी का नाम उसमें ज़रूर आता है। पिंकी क्लास में हमेशा से अव्वल रही है, second third position में हमेशा से रही है, बास्केटबॉल प्लेयर रही है और हर मंच में उसका परफॉर्मेंस हम लोग देखते रहे हैं और तभी से हर टीचर्स के मन में ये एक उम्मीद जग जाती है कि नहीं, ये जो मेरा विद्यार्थी है, जो मेरा स्टूडेंट्स है, वो आगे जा कर के ज़रूर नाम कमाएगा, कुछ ना कुछ करेगा, विद्यालय का नाम रोशन करेगा। और वर्षों बाद जब हमें ये खुशी मिली है, तो इस खुशी को हम सबके साथ शेयर करना चाहते थे और इसलिए इस बेहतरीन मौके पर हम लोगों ने इन्हें मेहमान के रूप में, विशिष्ट अतिथि के रूप में इनवाइट किया और पूरा विद्यालय परिवार उनके JPSC qualify करने को लेकर के, प्रशासनिक विभाग में जाने को लेकर के बहुत ही खुश है। और विद्यालय हमेशा से ये चाहता है कि हमारा विद्यार्थी, मतलब, प्रशासनिक सेवा में जाए और कभी ना कभी जब भी हमें मौका मिले तो उनको हम विद्यालय बुलाएं, मुख्य अतिथि के रूप में उन्हें सम्मानित करें। Mang ta aben omar, Ho Samaj Live ondo Maskal News re johar lote ladarong. हाँ, सबिन को जोहार। Johar. Abena unurum oka jaga re noa leben? ᱤᱧᱟᱹᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱫᱚ ᱠᱟᱹᱱᱩᱨᱟᱢ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ᱾ ᱟᱹᱛᱩ ᱫᱚ ᱥᱤᱭᱟᱹᱞ ᱡᱚᱲᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱟ 31 ᱢᱟᱨᱪ ᱨᱮᱧ ᱨᱤᱴᱟᱭᱟᱨ ᱮᱱᱟ BLW ᱛᱮ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ᱾ ᱡᱤᱠᱯᱟᱱᱤ ᱯᱨᱚᱠᱷᱚᱸᱰ ᱛᱮ᱾ ᱡᱤᱠᱯᱟᱱᱤ ᱯᱨᱚᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱵᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ᱾ ᱚᱸᱰᱮ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱤᱧ ᱟᱹᱞᱤᱧ ᱪᱤᱨᱜᱟᱹᱞ ᱪᱤ ᱱᱟ ᱮᱥᱩ ᱯᱩᱨᱮ ᱛᱮ ᱱᱤᱱᱟ ᱢᱤᱭᱟᱹᱰ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱮᱠ ᱩᱫᱟᱦᱚᱨᱚᱱ ᱛᱟᱱᱟ ᱱᱮᱱ ᱢᱮᱰᱟᱢ ᱛᱤᱠᱤᱱ ᱚᱸᱰᱚ ᱜᱮ ᱡᱟ ᱟᱹᱠᱤᱱ ᱞᱚᱛᱮ ᱱᱮᱱ ᱵᱟᱨ ᱠᱚ ᱚᱞᱤᱭᱟᱱ ᱠᱚ ᱮᱱᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱢᱮᱱᱫᱚ ᱮᱥᱩ ᱯᱩᱨᱮ ᱱᱮᱞ ᱛᱟᱱ ᱚᱰᱤᱭᱮᱱᱥ ᱠᱚ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱮᱠ ᱩᱫᱟᱦᱚᱨᱚᱱ ᱛᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱮᱱᱨᱮᱫᱚ ᱟᱵᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱫᱚ ᱦᱚᱱᱠᱚᱣᱟᱜ ᱯᱨᱚᱛᱤ ᱪᱤᱞᱠᱮ ᱜᱟᱭᱤᱰᱞᱟᱭᱤᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱟᱹᱠᱤᱱᱟᱜ ᱯᱨᱚᱛᱤ, ᱟᱹᱠᱤᱱ ᱦᱩᱰᱤᱧ ᱞᱮᱱ ᱥᱚᱢᱚᱭ ᱨᱮ ᱚᱞ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱠᱚ ᱞᱮᱠᱟᱨ ᱠᱮ ᱭᱟ ᱯᱷᱤᱨ ᱟᱹᱠᱤᱱ ᱪᱤᱱᱟᱜ ᱪᱤᱱᱟᱜ ᱚᱠᱚᱱ ᱠᱮᱴᱮᱜᱚᱨᱤ ᱵᱮᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱦᱚᱪᱚ ᱠᱮᱫ ᱠᱤᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱮᱱ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱚᱱᱩᱵᱷᱚᱵ ᱡᱟᱜᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ? ᱚ᱾ ᱱᱮᱱ ᱨᱮ ᱟᱧᱟᱜ ᱢᱤᱥᱮᱥ ᱭᱟ ᱵᱚᱦᱩᱛ ᱵᱟᱲᱟ ᱥᱚᱦᱭᱳᱜᱽ ᱨᱟᱭ, ᱟᱭᱳ PG complete ᱦᱮ ᱱᱟ, PG ᱨᱮ, ᱦᱤᱱᱫᱤ ᱨᱮ PG ᱤᱭᱟᱹ, ᱩᱥᱠᱟ ᱵᱚᱦᱩᱛ ᱵᱟᱲᱟ ᱭᱳᱜᱽᱫᱟᱱ ᱦᱮ ᱟᱧᱟᱜ ᱦᱚᱸ, ᱦᱮ᱾ ᱱᱮᱠᱚ ᱥᱩᱨᱩᱭ ᱛᱮᱜᱮ, ᱢᱟᱱᱮ, ᱢᱮᱦᱱᱚᱛ ᱛᱮ ᱵᱚᱦᱩᱛ, ᱢᱟᱱᱮ, ᱦᱟᱢ ᱯᱨᱮᱨᱤᱛ ᱠᱟᱨᱛᱮ ᱛᱷᱮ, ᱦᱟᱸ᱾ ᱯᱩᱨᱟ ᱯᱨᱮᱨᱤᱛ ᱠᱟᱨᱛᱮ ᱛᱷᱮ᱾ ᱱᱮᱱ ᱥᱟᱵᱤᱱ ᱠᱚ ᱪᱟᱨᱚᱝ ᱨᱮ ᱪᱟᱨᱚ, ᱱᱟᱠᱤᱱ ᱤᱭᱟᱹ ᱯᱤᱝᱠᱤ ᱞᱚ, ᱱᱮ ᱛᱟᱱᱤᱞ ᱞᱚ, ᱱᱤᱱᱛᱟ ᱠᱤᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱟᱨᱟᱝ ᱱᱤᱡ ᱢᱟᱭᱚᱱ ᱠᱚᱱᱵᱷᱮᱱᱴ ᱨᱮ, ᱱᱮᱛᱮᱱᱟᱭ ᱵᱟᱹᱵᱩ ᱫᱚ ᱤᱭᱟᱹ ᱨᱮ, KPS ᱨᱮ᱾ ᱥᱟᱵᱤᱱ ᱠᱚᱣᱟᱜ ᱱᱤᱠᱚ ᱮᱥ ᱵᱟᱲᱤᱭᱟ ᱱᱟ ᱛᱟᱠ ᱨᱮᱠᱚᱨᱰ ᱵᱚᱦᱩᱛ ᱵᱟᱲᱤᱭᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱵᱮᱦᱛᱨᱤᱱ ᱦᱮ, ᱦᱮ ᱱᱟ? Ondo neltan hon koa lagid, ondo en koa enga apu koa lagid, en guardian koa lagid, chiken message ben emia chi tising jaise nen miteng nen result olian lo tege esu pura hatu muti re hula mit taling seniana jaise abu intare, abu Domodiya teni mai tikino akino nen JPSC re nen bar sapalta kin namakada. Aling lelkeda do pura hatu sairen hoko ko rahasa kana ko susun kina pura hatu sairen ko. Esu rahasa dana mane to bawa. Ondo giyo en lekan rahasa huju tan din re hubao cha, namo cha. Ina lagid enga apu koa chiken jimmebari, daitto chiken tain te dorkar? Ma ale inpa Jagannathpur, mane te Hatgamariya, निपा ये रे, चाईबासा तक रे, पिंकी है, बहुत बड़ा योगदान है। Esu pura ko chirgel keda, chi Pinky का सहयोग बहुत, mane ये प्रशंसनीय है। हाँ? Inageny menea और जितना भी गार्जियन है, जितना भी स्टूडेंट है, इनको ina kaji tene chi, mane निको mai tekowa उदाहरण ले करके वो लोग भी बढ़िया से मेहनत करे और सफल हो जाए। बिल्कुल। Lote madam tikin lote ondo jukal kabu jagaru re, madam aben do tising ete ayar tadiyo mido sub inspector lekate mena bina, ondo ayar par do ondo marang post re ben huju tena. Ondo hatu paria lekar jukal leka ondom seling senoa. Chi nen miteng leletan do jab ground report kole senoa. Endo huding huding onko jokon ko na kishore awastha re mena koa, esu pure nu bulen pate ko chakado tana. Mane bulen te kajile do ena ka kajil ka shabd tana, cigarette, bidi lekana kaje kote. Enkoa lagi chiken message mena, ondo ayar par enkoa lagi chilke roktham huba dayo, chiken upay huba? Iya, iya. Na do abu do esu pure jo samajik kuritiya mena, nu bul ko mena, na ale police bibhag re mena, ale do brown sugar ko ko idi bai tana. Endo ako ko start iya, endo ene te kako ol dai. पहली बात तो idi tiya ge kage, आप उससे दूर रहिए। हमको सोचना है कि हमको दूर ही रहना है। China mente chi mise adat huba do, ina adat ka senoa jage. Endo nena sandesh mena huding hon ko, chi गलत रास्ते में कभी मत जाएं, गलत संगत में कभी मत रहें। जी। Ya, endo jachimen ge audience ko bu lel tana abu eman ko, ape eman ko lagi do mendo appeal taina chi hon ko nina ko tu bachao ko cha, enre nanga surakshit ko tayua, ando akoa bhabishya nentar tinge tayua. उसके साथ अभी मैडम के यहाँ भाई हैं, छोटे भाई हैं, उनसे भी हम लोग थोड़ा सा बात करेंगे। आप आपको सबसे पहले हो समाज लाइव और मसकली में जोहार। जोहार सभी को। जोहार। दीदी के सहयोग में आपका किस प्रकार का योगदान रहा? आपने इनके लिए कुछ किया या इनसे आपको डांट पड़ी या फिर आप इनको डांटते थे दीदी को, या किस प्रकार का रिलेशन रहा दीदी के साथ? जब मैं रांची आया तो उसी समय से वो JPSC का प्रिपरेशन कर रही थी। हाँ। हमेशा मुझे डांटती रहती थी कि तुम भी पढ़ाई करो, अच्छे से पढ़ो। उस समय मैं 11th class में था। हमेशा बोलती थी, ठीक से पढ़ाई करो। कभी-कभी मुझे पढ़ाती रहती थी। एक बार मैं होटल में गया था, वहाँ पर पढ़ाने लग गई थी, सब मुझे देख रहे थे और मैं बोल रहा था, नहीं दीदी, यहाँ मत पढ़ाइए, घर जा करके पढ़ाइएगा। फिर बाद में दीदी का तो SI में हो गया था 2018 में। फिर बाद में दीदी बहुत परेशान थी कि JPSC अब कैसे हम कर पाएंगे, अब मेरा ड्यूटी रहता है 24 घंटा। तो फिर बाद में कभी-कभी वो घर आ जाती थी छुट्टी लेकर के, और कभी-कभी छुट्टी मार करके पढ़ती रहती थी, हाँ, मुझे निकालना है JPSC। और जब भी घर आती थी तो जितना भी खाना है सब भूल जाती थी। कभी-कभी दो टाइम का खाना भी नहीं खाती थी, पढ़ते रहती थी। और कभी-कभी हम रात को सो जाते थे तब भी वो पढ़ती रहती थी। हम सुबह उठते थे तो उठ करके फिर से पढ़ते रहती थी। भले कभी-कभी ड्यूटी आती थी, लेकिन समय निकाल करके पढ़ती थी। तो दीदी ने काफ़ी इंस्पायर किया और ये पल तो काफ़ी इमोशनल है। हाँ, समझ सकते हैं, समझ सकते हैं। Ende do sari giya, even easily sana jahana ge ka namoa, ondo ina lagi do mehnat durkar giya. Tisinga mendo abue samnang re esu rasa riya kaji tana. Chi nina ar kaji ke leka chi niya itihas se pehli baar inka huju ina jo record tod result ol namiyana, ondo nina te esu rasa ge ada tana. Elote abue samnang re madam tikin judi kin mina kina, Dipsika Tiyo tikin, akin lote bu japagara, chilke akine judi tala re chilke dinga dipinga ko teyina do, en mitenga mehnat riya kaji le re, nen jong betantia parishram riya kaji le re, akine med samnang re chilke tei kina. Mar aben ho johar ge. Johar, johar, johar. Chilke bu jagare hote ya? Hindi re chale. Acha, mixing kar sakte hain na? हाँ, चले सकते हैं। अच्छा, अच्छा। Ya, aben do madam lo to ben taikina. Enre do na akine jodi tana kin, ondo na akine safalta re tisinge aben chilke ben adaya tana, chilke ransa adao tana? नहीं, जिस दिन रिजल्ट घोषित हुआ था, उस दिन रात में हम लोगों ने मैसेज में बात किया। बहुत खुश हैं, क्योंकि हम लोग फ्रेंड सर्कल में, हम लोगों ने क्लास भी बहुत बंक किए स्कूल में। ऐसे नहीं कि हम लोग खाली पढ़ाई ही करते, वो बहुत पढ़ाई करती थी। हम लोग extra curricular activities में जितने भी थे, हम लोग बहुत साथ किए हैं। नाचे, कूदे, खेले, रोए, सब कुछ किए। वो हॉस्टलर थी, हम डे स्कॉलर थे। हम साइकिल से, अपने बैच के साथ हम अकेले day scholar student थे और साइकिल पे आते थे। वो लोग यहीं गेट पे हम लोग को वेट करते थे, फिर साथ में हम लोग क्लासेस जाते थे। एक दूसरे को हम लोगों ने बहुत सपोर्ट किया है। इवन ऐसा था कि जब वो ज्वाइन कर ली, उसके बाद हम लोग बहुत थोड़े कट गए, क्योंकि उसकी ड्यूटी शेड्यूल बहुत टाइट था। तो फिर इस वजह से हम लोग मिल नहीं पाते थे, लेकिन मैसेजेस में कभी भी ऐसा नहीं हुआ। 2 दिन बाद, 3 दिन बाद, 4 दिन बाद, लेकिन मैसेज का आंसर होता है। हाँ, उसके बाद कांटेक्ट से हम लोग दूर हो गए, क्योंकि, हाँ, लेकिन हम लोगों के जब रियूनियंस होते थे ना, तो हम लोग मिलते थे। तो एक बार वही सबसे फर्स्ट वाला जो रियूनियन हुआ था हम लोग का, उस टाइम वो बोली कि हम ड्यूटी ज्वाइन कर लिए हैं, बात नहीं करेगी तुम लोग से? क्यों नहीं करेंगे? हम लोग जब इतने साल साथ पढ़ाई किए हैं, कैसे छोड़ देंगे? तो ये होता है, तैयारी के बावजूद, सब कुछ करने के बावजूद, वो अभी तक अपने पुराने फ्रेंड्स को नहीं भूली। हम लोगों ने एक दूसरे का साथ नहीं छोड़ा। ऐसा नहीं है कि कोई अचीव कर लिया लाइफ में तो हम लोग एक दूसरे को छोड़ दिए, नहीं। हर टाइम कोई अचीव कर लिया तो उससे जलन भी, वो सही नहीं है। और दोस्ती में ये कभी होता ही नहीं है। हाँ, ये तो अपिया स्कूल टाइम में? हाँ, हम लोग स्कूल टाइम से, 7 के हम लोग फ्रेंड्स हैं। और एक चीज पूछना चाहेंगे। जी हाँ, बोलिए। हाँ, जैसे जुड़ी जुड़ी रे, कभी कभार ऐसा होता है कि अक्सर देखा जाता है, जुड़ी जुड़ी मानो, मेंडो जुड़ी, मेंडो गलत है पार्टी पार्टी, हाँ। है ना? फिर भी उसको रोकते नहीं है या फिर समझाते नहीं है, तो आप लोगों के बीच में इस प्रकार की कभी नहीं हुआ, पता है, कभी नहीं। हम लोग के वैसे था कि हम लोग के टीचर्स प्रोग्राम होते थे ना, स्कूल के जितने भी फंक्शंस होते थे, हम साइकिल से इतनी दूर से आते थे ना, तो ये लोग हॉस्टल में ही रहती थी। तो एक होता था कि ये लोग हम लोग के लिए ना खाना रख देती थी, हम लोग यहाँ स्कूल में प्रैक्टिस करते थे, फिर खाना खाने जाते थे। कभी किसी को भी लेके हम लोग का ग्रुप शायद ऐसा है कि कभी हम लोगों ने मनमुटाव नहीं रखा एक दूसरे से, कभी नहीं, आज तक भी नहीं है ये चीज। तो इसीलिए कभी ऐसा नहीं हुआ। और हम बोलेंगे ये भी, आजकल के जो युग के बच्चे हैं ना, थोड़ा थोड़ा एक दूसरे को देख के ये हो जाता है ना, जलन का भावना आता है और कुछ कोई बोल दिया तो दूसरे की बातों पर जाते हैं। नहीं, ये हम लोग का आज तक नहीं रहा है। कभी नहीं। Thank you. Thank you so much. Endo abu iman ko jagar taikina nen miteng ondo interview bu idiket taikina madam tikine, Pinky Priyanka Hembrom tikine, ondo akine sangharsh ondo akine jibni ko bu chirgel keda, ondo nina ria madhyam te ape man ko jong message betai te ado inage tana chi nina lelke te tising abu iman ko bu eton te esu goroj rengada, chike che tising esu pure honko kishor awastha rege pure ka ol padhaw te 9, 10 class jong padhaw ene te honko ko school ko bage tana. Enga apu ko ondo guardian ko esu marang jimebari tana chi honko abu bugi lekate bu ol padhaw chi ko cha. Endo do sabin ko ge mara abu leltan audience ko mise bu juar na ure ko sanam ko ge juar.